की देखत ही ये कखनो रखने वाला चीज नहीं लगे। दुनिया के हर चीज रखे पारे, किंतु समय कखनो नहीं रखने वाला चीज लगे। टाइम फ्री तो है, लेकिन प्राइसलेस है। तो टाइम यूज करे पारबे, लेकिन किने नहीं पारबे। और যদি তো এই ইখে একবার হেরাই দিলে, তো ইখে আর কখনো ঘুরাইক নাই পাবে। যদি তো এই ভিডিওটা দেখতে আহি হলে हम গ্যারান্টি সঙ্গে বলে পারবে কি তো জানিলা যে time is equal to money। हानि टाइम के वैल्यू के कंपेयर करिला मनी के संगे। पैसा के बात तला हानि बहुत सोच के खर्च करिला। 50 টাকা भी खर्च करिला तो बहुत सोच, কিন্তু যখন টাইম के बात आला तो हानि কিরে নাই सोचिला। একমাত্র এটা খাতির এই যে টাইম बहुत है। आज है, काल है, दिन है, हफ्ता है, महीना है, बछर है, जीवन है। लेकिन पैसा हानि साने बहुत कम থাকেলা বা নাই থাকেলা। ও খাतिर हानि मनी के वैल्यू करिला, टाइम के वैल्यू नहीं करिला। তোকে भी যদি লাগে टाइम बहुत है बोल के, तो তুই সবচেয়ে ডাঙর ভ্রমণে যেতে है। যেরকম যে 2000 বছর আগে গৌতম বুদ্ধ बोल रहे যে आदमी सबसे डांगर भूल करेला जे ओकर साने टाइम बहुत है। और जैसा सोचेला जे पैसा टाइम से डांगर है बा पैसा टाइम के समान है, तो हम बोली टाइम पैसा से भी डांगर है। यानी टाइम से तो पैसा बनाए पारबो, लेकिन पैसा से टाइम कखनो बनाए नहीं पारबो। কিছুমান आदमी बोलेला जे আমার সামনে টাইম नहीं बोल के। আজকে 52টা পাত যেরকম সবকর সামনে সমান সমান ভাগ করে দেলা, সেম ওরকম এই टाइम भी सबकर सामने समान समान भाग करला है, सबके 24 घंटा देवला है। Football player Ronaldo निजर ट्रेनिंग के बाद भी एक्स्ट्रा प्रैक्टिस करत रहे। टाइम सबकर सामने समान है, लेकिन बात आइला के कितना परफेक्ट यूज़ करेला, के कितना परफेक्ट यूज़ करे पारेला, उखे वो चीजटा उखे महान बनाएला। समय सब कोई पाइला जीवन परिवर्तन करे के, लेकिन जीवन दोबारा नहीं पाइला समय परिवर्तन। चिंटी भी गरम के समय में खाना स्टोर करके रखेला, जाते बरखन के समय में खाना का अभाव ना है। और এইটা खातिर गरम के समय में खूब मेहनत करेला, कि सब जानेला जे যদি हानि এখন खाना जमा करके नहीं रखबे, তাহলে बरखन में भूखे मरे लगे। सब दिन तोर बैंक अकाउंट में पैसा जमा ना होला, लेकिन तोर लाइफ के अकाउंट में सब दिन 86,400 सेकेंड ऐड होला और डेली दिन के एंड तक एक सेकेंड भी तोर सामने बचने वाला नहीं खे। तो এই जितना ভাল से खर्च कर कर ले, एक सेकेंड भी এনেই থাকে नहीं दे तोर लाइफ के अकाउंट में। फजरे बिछना से उठल पीछे नीचे के बोलबे जे आज के दिनटा में हम एक सेकेंड भी एने जाए नहीं देबी बोल के। तो खुद बदल जा या फिर समय तक बदलाई। खुद बदल जाবে तो ठीक, लेकिन समय যদি তোকে বদলাই दी, তাহলে पीछे बहुत पछतावे। टाइम इम्पोर्टेंट चीज़ नहीं लगे, लेकिन टाइम सबसे इम्पोर्टेंट चीज़ लगे। शेयर मार्केट में যেরকম गलत कंपनी में पैसा लगाले पैसा डूब जाला, ठीक ওরকমই गलत जगह में समय लगाले जीवन डूब जाए।